मोर मयारुक देश के रहवइया हो, जोहार। आज 26 जनवरी हे, गणतंत्र परब के गाड़ा गाड़ा शुभकामना। 2020 के ये पहली मन की बात के मिलनी हे। ए बच्छर के घलो ये पहली कार्यक्रम हे। ये दशक के घलो ये पहली कार्यक्रम हे। संगवारी हो, ए बारी गणतंत्र दिवस समारोह के चलत आप मन ले मन की बात के बखत म बदली करना उचित लगिस। अउ ए खातिर एक अलग समय तय करके आज आप मन ले मन की बात करत हंव। संगवारी हो, दिन बदलत हे, हफ्ता बदल जाथे, महीना घलो बदलथे, बछर बदल जाथे, फेर भारत के लोगन के उछाह अउ हमन घलो कुछु कम नइ हन। हम घलो कुछु करके रहिबो। Can do, ये can do के भाव संकल्प बन के उभरत हे। देश अउ समाज खातिर कुछ करे के भावना हर दिन पाछू ले जादा जबर होवत जाथे। संगवारी हो, मन की बात के मंच म हम जम्मो मन एक घांव फेर इकट्ठा होए हन, नवा नवा विषय ऊपर चर्चा करे खातिर अउ देश के रहवइया मन के नवा नवा उपलब्धि के उत्सव मनाए खातिर, भारत के उत्सव मनाए खातिर। मन की बात साझा करना, सीखना अउ एक सगरा विकसित होए के ये अच्छा अउ सहज मंच बन गे हे। हर महीना हजारों के संख्या म लोगन अपन सुझाव, अपन प्रयास, अपन अनुभव साझा करथें। ओखर ले समाज ल प्रेरणा मिल सकय, अइसे कुछ बात, लोगन मन के असाधारण प्रयास ऊपर चर्चा करे के हमला मौका मिलथे। कोनो करके देखाए हे, त का हम घलो कर सकत हन? का ये प्रयोग ल जम्मो देश भर म दोहरा के एक बड़े परिवर्तन ला सकत हन? का ओला समाज के एक सहज आदत के रूप म विकसित करके ओ परिवर्तन ल स्थायी कर सकत हन? अइसनेच कुछ सवाल के जवाब खोजत खोजत हर महीना मन की बात म कुछ अपील, कुछ आह्वान, कुछ कर दिखाए के संकल्प के सिलसिला चल पड़थे। पाछू कई बछर ले हम कइयों नान नान संकल्प लिए हन, जइसे No to Single Use Plastic, khadi अउ स्थानीय जिनिस बिसाए के बात हो, स्वच्छता के बात हो, बेटी के सम्मान अउ गरब के चर्चा हो, कमती नगदी अर्थव्यवस्था के ये नवा पहलू, येला बल देना हो। अइसे ढेरन संकल्प के जनम हमर ये हल्का फुल्का मन की बात ले होए हे, अउ ओला बल घलो आपे मन दे हव। मोला एक बड़ मयारुक पाती मिले हे बिहार के श्रीमान शैलेश के। वइसे तो अभी वो मन बिहार म नइ रहत हें, उन मन बताए हें कि वो मन दिल्ली म रहि के कोनो एनजीओ म काम करत हें। श्रीमान शैलेश जी मन लिखथें, मोदी जी, आप मन हर मन की बात म कुछ अपील करथव। मैं ओमे ले कइयों चीज करे हंव। ये ठंडी म मैं लोगन के घर ले कपड़ा इकट्ठा करके जरूरतमंद मन ल बांटे हंव। मैं मन की बात ले सीख के कई चीज ल करना चालू करे हंव। फेर धीरे धीरे मैं कुछ भुला गेंव अउ कुछ चीज छूट गे। मैं ये नवा बछर म मन की बात ऊपर एक संहिता बनाए हंव, जेमे ये जम्मो जिनिस के एक सूची बना डारे हंव। जइसे लोगन नवा बछर म नवा बछर के संकल्प बनाथें। मोदी जी, ये मोर नवा बछर के सामाजिक संकल्प हे। मोला लगथे कि ये जम्मो नान नान जिनिस हे, फेर बड़ बदलाव ला सकथे। का आप मन ये संहिता ऊपर अपन ऑटोग्राफ दे के मोला लहुटा सकत हव? शैलेश जी, आप मन के बहुत बहुत अभिनंदन अउ शुभकामना। आप मन के नवा बछर के संकल्प खातिर मन की बात संहिता ये बहुत अभिनव हे। मैं अपन कोति ले शुभकामना लिख के एला खचित आप मन ल लहुटाहूं। संगवारी हो, ये मन की बात संहिता ला जब मैं पढ़त रहेंव, त मोला घलो आश्चर्य होइस कि अतेक कन बात हे, अतेक कन हैशटैग हे, अउ हम जम्मो मन मिलके ढेरन प्रयास घलो करे हन। कभू हमन संदेश टू सोल्जर्स के संग अपन जवान मन ले भावनात्मक रूप ले अउ मजबूती ले जुड़े के अभियान चलाएन। खादी फॉर नेशन, खादी फॉर फैशन के संग खादी के बिक्री ल नवा मुकाम ऊपर पहुंचाएन। बाई लोकल के मंतर अपनाएन। हम फिट तो इंडिया फिट ले फिटनेस के खातिर जागरूकता बढ़ाएन। माई क्लीन इंडिया या स्टैचू क्लीनिंग के प्रयास ले स्वच्छता ला जन अभियान बनाएन। Hashtag no to drugs, hashtag Bharat की लक्ष्मी, #SelfForSociety, #StressFreeExam, #सुरक्षाबंधन, #DigitalEconomy, #RoadSafety, ओ हो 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 हो, अनगिनत हे। शैलेश जी, आप मन के मन की बात के संहिता देख के महसूस होथे कि ये सूची सच म बहुत लंबा हवय। आवव, ये यात्रा ला जारी रखन। ये मन की बात संहिता म ले अपन रुचि के कोनो भी कारण ले जुड़न। हैशटैग उपयोग करके सबके संग गरब ले अपन योगदान साझा करन। संगवारी मन ला, परिवार मन ला अउ जम्मो मन ला प्रेरित करन। जब हर भारतवासी एक कदम चलथे, त हमर भारतवर्ष 130 करोड़ कदम आगू बढ़थे। इही पाय के चरैवेति, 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 चलते रहो, चलते रहो, चलते रहो के मंत्र लिए अपन प्रयास करत रहव। मोर मयारुक देश के रहवैया हो, हमन मन की बात संहिता के बारे म गोठ करेन। स्वच्छता के बाद जन भागीदारी के भावना, भागीदारी के भावना आज एक अउ क्षेत्र म तेजी ले बढ़त हे, अउ वो हे जल संरक्षण। जल संरक्षण खातिर कई व्यापक अउ अभिनव प्रयास देश के हर कोना म चलत हे। मोला ये कहत बड़ खुशी होवत हे कि पाछू मानसून के बखत चालू करे गे ये जल शक्ति अभियान जन भागीदारी ले बड़ सफलता डहर आगू बढ़त हे। बड़ संख्या म तरिया, पोखरा आदि के निर्माण करे गे हे। सबले बड़े बात ये हे कि ये अभियान म समाज के हर तबका के लोगन मन अपन योगदान दे हें। अब राजस्थान के झालोर जिला ल देखव। इहां के दू ऐतिहासिक बावली कूड़ा अउ गंदा पानी के भंडार बन गे रहिस। फेर का रहिस, भद्रायूं अउ थानवाला पंचायत के सैकड़ों लोगन मन जल शक्ति अभियान के अंतर्गत इनला पुनर्जीवित करे के बीड़ा उठाइन। बरसात ले पहिली वो लोगन ये बावली म जमे गंदा पानी, कूड़ा अउ कीचड़ ला साफ करे म जुट गइन। ये अभियान बर जम्मो मन श्रमदान करिन, त कोनो धन के दान। अउ एखरे परिणाम हे कि ये बावली मन आज उहां के जीवन रेखा बन गे हें। कुछ अइसनेच कहानी हे उत्तर प्रदेश के बाराबंकी के। इहां 43 हेक्टेयर क्षेत्र म फइले सराही झील अपन अंतिम सांस गिनत रहिस। फेर गांव वाला मन अपन संकल्प शक्ति ले एमा नवा जान डार देइन। अतेक बड़े अभियान के रद्दा म उन मन कोनो कमी ला आड़े आवन नइ देइन। एक के बाद एक कइयो गांव आपस म जुड़त गइन। उन मन झील के चारों मुड़ा 1 मीटर ऊंचा तटबंध बना डारिन। अब झील पानी ले लबालब हे अउ तीर तखार के वातावरण म पंछी मन के कलरव गूंजत हे। उत्तराखंड के अल्मोड़ा हल्द्वानी हाईवे ले लगे सुनियाकोट गांव ले घलो जनभागीदारी के एक अइसनेच उदाहरण आघू आए हे। गांव वाला मन जल संकट ले निपटे खातिर खुदे गांव तक पानी नाने के संकल्प लेइन। फेर का रहिस, लोगन मन आपस म पइसा इकट्ठा करिन, योजना बनिस, श्रमदान होइस अउ करीबन 1 किलोमीटर दुरिहा ले गांव तक पाइप बिछाए गइस, पंपिंग स्टेशन लगाए गइस अउ फेर देखते देखत दू दशक पुराना समस्या हमेशा हमेशा बर खतम हो गइस। उहें, तमिलनाडु ले बोरवेल ल रेन वाटर हार्वेस्टिंग के जरिया बनाए के एक बहुते अभिनव तरीका आघू आए हे। देश भर म जल संरक्षण ले जुड़े अइसे अनगिनत कहानी हे, जेन न्यू इंडिया के संकल्प ल बल देवत हे। आज हमर जल शक्ति चैंपियन मन के कहानी सुने खातिर जम्मो देश उत्सुक हे। मोर आप मन ले अनुरोध हे कि जल संचय अउ जल संरक्षण म करे गे अपन स्वयं के या अपन तीर तखार म होवत प्रयास के कहानी, फोटो अउ वीडियो #JalShakti4India म खचित साझा करव। मोर मयारुक देश के रहवैया हो, अउ खास कर मोर युवा संगवारी हो, आज मन की बात के माध्यम ले मैं असम के सरकार अउ असम के लोगन मन ल खेलो इंडिया के शानदार पहुनई खातिर बहुत बहुत बधाई देवत हंव। संगवारी हो, 22 जनवरी के गुवाहाटी म तीसर खेलो इंडिया गेम्स के समापन होइस। एमे आने आने राज्य के लगभग 6000 खिलाड़ी मन हिस्सा लेन। आप मन ल ये जान के आश्चर्य होही कि खेल के ये महोत्सव म 80 रिकॉर्ड टूटिन अउ मोला गरब हे कि एमे ले 56 रिकॉर्ड तोड़े के काम हमर बेटी मन करे हें। ये सिद्धि बेटी मन के नांव होए हे। मैं जम्मो विजेता मन के संग एमे हिस्सा लेवइया जम्मो प्रतिभागी मन ल बधाई देवत हंव। संगे संग खेलो इंडिया गेम्स के सफल आयोजन खातिर एखर ले जुड़े जम्मो लोगन, प्रशिक्षक अउ तकनीकी अधिकारी मन के आभार व्यक्त करत हंव। ये हम जम्मो मन बर बड़ सुखद हे कि बछर दर बछर खेलो इंडिया गेम्स म खिलाड़ी मन के भागीदारी बाढ़त हे। ये बताथे कि स्कूल स्तर म लइका मन के खेल के प्रति झुकाव कतेक बाढ़त हे। मैं आप मन ल बताना चाहत हंव कि 2018 म जब खेलो इंडिया गेम्स के शुरुआत होइस, त 3500 खिलाड़ी मन हिस्सा ले रहिन। फेर खाली 3 बछर म खिलाड़ी मन के संख्या 6000 ले अधिक हो गइस, माने करीब-करीब दो गुना। अतकेच नहीं, खाली 3 बछर म खेलो इंडिया के माध्यम ले 3200 प्रतिभाशाली लइका उभर के आघू आए हें। एमे ले कइयों लइका अइसे हें, जेन मन अभाव अउ गरीबी के बीच पले बढ़े हें। खेलो इंडिया गेम्स म सम्मिलित होवइया लइका मन अउ उनकर दाई-ददा के धैर्य अउ दृढ़ संकल्प के कहनी अइसे हे, जेन हर हिंदुस्तानी ल प्रेरित करही। अब गुवाहाटी के पूर्णिमा मंडल ल लेवव। वो मन खुद गुवाहाटी नगर निगम म एक सफाई कर्मचारी हें। फेर उनखर बेटी मालविका जिहां फुटबॉल म दम देखाइस, उहें उनखर एक बेटा सुजीत खो-खो म, त दूसर बेटा प्रदीप हॉकी म असम के प्रतिनिधित्व करिन। कुछ अइसनेच गरब ले भरे कहनी तमिलनाडु के योगानंदन के हे। वो मन खुद तमिलनाडु म बीड़ी बनाए के काम करथें। फेर उनखर बेटी पूर्णाश्री ह भारोत्तोलन के स्वर्ण पदक पाके हर कोनो के मन जीत लेइस। जब मैं डेविड बेकहम के नांव लुहूं, त आप बोलहू, सुप्रसिद्ध अंतर्राष्ट्रीय फुटबॉल खिलाड़ी। फेर अब हमर पास घलो एक डेविड बेकहम हे, अउ वो ह गुवाहाटी के यूथ गेम्स म स्वर्ण पदक जीते हे। वो भी साइकिलिंग स्पर्धा के 200 मीटर के फर्राटा प्रतिस्पर्धा म। कुछ समय जब मैं अंडमान निकोबार गे रहेंव, कार निकोबार द्वीप के रहवासी डेविड के ऊपर ले नानपन म दाई-ददा के साया उठ गे रहिस। चाचा उन मन ला फुटबॉलर बनाना चाहत रहिन अउ सुप्रसिद्ध फुटबॉलर के नांव म उनखर नाम रख दीन। फेर उनखर मन साइकिलिंग म रमे रहिस। खेलो इंडिया स्कीम के अंतर्गत उनखर चयन घलो हो गइस। अउ आज देखव, उन मन साइकिलिंग म एक नवा कीर्तिमान रच डारे हें। भिवानी के प्रशांत सिंह कन्हैया पोल वॉल्ट इवेंट म खुदे अपन राष्ट्रीय कीर्तिमान तोड़े हें। 19 बछर के प्रशांत एक किसान परिवार ले हें। आप मन ल ये जान के आश्चर्य होही कि प्रशांत माटी म पोल वॉल्ट के अभ्यास करत रहिन। ये जाने के बाद खेल विभाग उनखर प्रशिक्षक ल दिल्ली के जवाहरलाल नेहरू स्टेडियम म अकादमी चलाए म सहायता करिन अउ आज प्रशांत उहां प्रशिक्षण लेवत हें। मुंबई के करीना शांक्ता के कहनी म कोनो भी परिस्थिति म हार नइ माने के भावना हर कोनो ल प्रेरित करथे। करीना ह तैराकी म 100 मीटर ब्रेस्ट स्ट्रोक स्पर्धा के अंडर 17 वर्ग म स्वर्ण पदक जीतिन अउ नवा राष्ट्रीय कीर्तिमान बनाइन। 10वीं कक्षा म पढ़इया करीना खातिर एक बखत अइसे घलो रहिस, जब घुटना म चोट के चलत उनला प्रशिक्षण छोड़ना पड़े रहिस। फेर करीना अउ उनखर दाई मन हिम्मत नइ हारिन, अउ आज परिणाम हम सबके आघू म हे। मैं जम्मो खिलाड़ी मन के उज्जवल भविष्य के कामना करत हंव। एखर संगे संग मैं जम्मो देशवासी मन के तरफ ले जम्मो पालक मन के घलो नमन करत हंव, जेन मन गरीबी ल लइका मन के भविष्य के रोड़ा नइ बनन देन। हम जम्मो मन जानथन कि राष्ट्रीय खेल प्रतियोगिता के माध्यम ले जिहां खिलाड़ी मन ल अपन उत्साह देखाय के मौका मिलथे, उहें वो मन दूसर राज्य के संस्कृति ले रूबरू होथे। इही खातिर हमन खेलो इंडिया यूथ गेम्स कस हर बच्छर खेलो इंडिया यूनिवर्सिटी गेम्स घलो आयोजित करे के निर्णय ले हन। संगवारी हो, अवइया महीना 22 फरवरी ले 1 मार्च तक ओडिशा के कटक अउ भुवनेश्वर म पहिली खेलो इंडिया यूनिवर्सिटी गेम्स आयोजित होवत हे। एमे भागीदारी खातिर 3000 ले जादा खिलाड़ी क्वालीफाई कर चुके हें। मोर मयारुक देश के रहवइया हो, परीक्षा के मौसम आ चुके हे, त स्वाभाविक हे, जम्मो विद्यार्थी अपन-अपन तियारी ल अंतिम रूप दे म जुटे होही। देश के करोड़ों विद्यार्थी संगवारी मन के संग परीक्षा पे चर्चा के अनुभव के बाद मैं विश्वास ले कह सकत हंव कि देश के युवा आत्मविश्वास ले भरे हुए हे अउ हर चुनौती बर तियार हे। संगवारी हो, एक कोती परीक्षा अउ दूसर कोती ठंडी के मौसम, ए दूनों के बीच मोर आग्रह हे कि खुद ला फिट जरूर रखें, थोर बहुत व्यायाम खचित करें, थोकिन खेलें कूदें। खेल कूद फिट रहे के मूल मंत्र हे। वइसे ये दिन मैं देखत हंव कि फिट इंडिया ल लेके कइयों ठन आयोजन होवत हे। 18 जनवरी के युवा मन देश भर म साइक्लोथॉन के आयोजन करिन, जेमे सम्मिलित लाखों देशवासी मन फिटनेस के संदेशा देइन। हमर न्यू इंडिया पूरा रकम ले फिट रहे, ए खातिर हर स्तर ऊपर जेन प्रयास देखे ला मिलत हे, वो जोश अउ उछाह भरने वाला हे। पाछू बछर नवंबर म चालू होए फिट इंडिया स्कूल के उदिम घलो रंग लावत हे। मोला बताए गे हे कि अब तक 65,000 ले जादा स्कूल मन ऑनलाइन पंजीकरण करके फिट इंडिया स्कूल प्रमाण पत्र प्राप्त कर ले हें। देश के बांचे जम्मो स्कूल ले घलो मोर आग्रह हे कि वो फिजिकल एक्टिविटी अउ खेल ल पढ़ई के संग जोड़ के फिट स्कूल खचित बनय। एखर संगे संग मैं जम्मो देशवासी मन ले अपील करत हंव कि वो मन अपन दिनचर्या म फिजिकल एक्टिविटी ल जादा ले जादा बढ़ावा दें। रोज अपन आप ल सुरता देवाएं कि हम फिट त इंडिया फिट। मोर मयारुक देश के रहवइया हो, दू हफ्ता पाछू भारत के आने-आने हिस्सा म आने-आने तिहार के धूम रहिस। जब पंजाब म लोहड़ी जोश अउ उछाह के गरमाहट बगरावत रहिस, तमिलनाडु के बहिनी भाई पोंगल के तिहार मनावत रहिन, तिरुवल्लुवर के जयंती उत्सव मनावत रहिन, असम में बिहू के मनोहारी छटा देखे ला मिलत रहिस, गुजरात म हर तरफ उत्तरायण के धूम अउ पतंग ले भरे आकाश रहिस। अइसे बखत म दिल्ली एक ऐतिहासिक घटना के गवाह बनत रहिस। दिल्ली म एक महत्वपूर्ण समझौता ऊपर हस्ताक्षर करे गइस। एखर संगे संग करीबन 25 बछर पुराना ब्रू रियांग रिफ्यूजी संकट एक दर्दनाक अध्याय के अंत होइस, हमेशा हमेशा खातिर खतम हो गइस। अपन व्यस्त अउ तिहारी मौसम के चलत आप मन शायद ये ऐतिहासिक समझौता के बारे म विस्तार ले नइ जान पाए हव। इही पाए के मोला लगथे कि ये बारे म मन की बात म आप मन ले जरूर चर्चा करंव। ये समस्या 90 के दशक के हे। 1997 म जातीय तनाव के चलत ब्रू रियांग जनजाति के लोगन मन ल मिजोरम ले निकल के त्रिपुरा म शरण लेना पड़े रहिस। ये शरणार्थी मन ल उत्तर त्रिपुरा के कंचनपुर स्थित अस्थायी कैंप म रखे गे रहिस। ये बहुत पीड़ादायक हे कि ब्रू रियांग समुदाय के लोगन मन शरणार्थी के रूप म अपन जिनगी के एक महत्वपूर्ण हिस्सा खो देइन। इनखर बर कैंप म जिनगी काटे के मतलब रहिस हर बुनियादी सुविधा ले वंचित रहना। 23 बच्छर तक न घर, न जमीन, न परिवार खातिर बीमारी के इलाज के प्रबंध अउ न लइका मन के शिक्षा के चिंता या उनखर बर सुविधा। जरा सोचव, 23 बच्छर तक कैंप म कठिन परिस्थिति म जीवन यापन करना उन मन बर कतका दूभर रहे होही। जिनगी के हर पल, हर दिन के एक अनिश्चित भविष्य के संग बढ़ना कतका कष्टप्रद रहे होही। सरकार मन आइन अउ चले गइन, फेर इनखर पीड़ा के हल नइ निकल पाइस। लेकिन अतेक कष्ट के बाद भी भारतीय संविधान अउ संस्कृति के प्रति इनखर विश्वास अडिग बने रहिस। अउ ये विश्वास के नतीजा हे कि इनखर जिनगी म आज एक नवा बिहान आए हे। समझौता के अंतर्गत अब इनखर बर गरिमापूर्ण जिनगी जिए के रद्दा खुल गे हे। आखिरकार 2020 के नवा दशक ब्रू रियांग समुदाय के जिनगी म एक नवा आशा अउ उम्मीद के किरण लेके आए हे। करीबन 34,000 ब्रू शरणार्थी मन ल त्रिपुरा म बसाए जाही। अतकेच नहीं, इनखर पुनर्वास अउ सर्वांगीण विकास खातिर केंद्र सरकार करीबन 600 करोड़ रुपया के मदद घलो करही। प्रत्येक विस्थापित परिवार ल भूखंड दे जाही। घर बनाए म उनखर सहायता करे जाही। एखर संगे संग उनखर राशन के प्रबंध घलो करे जाही। वो मन अब केंद्र अउ राज्य सरकार के जन कल्याणकारी योजना के लाभ उठा सकहीं। ये समझौता कइयों कारण ले बहुत खास हे। ये सहकारिता संघवाद के भावना ल दर्शाथे। समझौता खातिर मिजोरम अउ त्रिपुरा दूनों राज्य के मुख्यमंत्री उपस्थित रहिन। ये समझौता दूनों राज्य के जनता के सहमति अउ शुभकामना ले संभव होए हे। एखर बर मैं दूनों राज्य के जनता ल, उहां के मुख्यमंत्री मन ल विशेष रूप ले आभार व्यक्त करना चाहत हंव। ये समझौता भारतीय संस्कृति म समोय करुणा भाव अउ सहृदयता ल घलो प्रकट करथे। जम्मो मन ल अपन मान के चलना अउ एकजुटता के संग रहना ये पबरित भुइयां के संस्कार म रचे बसे हे। एक घांव फेर ये राज्य के रहवइया अउ ब्रू रियांग समुदाय के लोगन मन ल मैं विशेष रूप ले बधाई देवत हंव। मोर मयारुक देश के रहवइया हो, अतका बड़ खेलो इंडिया गेम्स के सफल आयोजन करइया असम म एक ठन अउ बड़का काम होए हे। आप मन घलो समाचार म देखे होहू कि अभी कुछ दिन पाछू असम म आठ आने-आने उग्रवादी समूह के 644 लोगन मन अपन हथियार के संग आत्मसमर्पण करे हें। जेन मन पहिली हिंसा के रद्दा म चले गे रहिन, उन मन अपन विश्वास शांति म जताए हें अउ देश के विकास म भागीदार बने के निर्णय ले हें। मुख्य धारा म लहुट के आए हें। पाछू बछर त्रिपुरा म घलो 80 से जादा लोगन हिंसा के रद्दा छोड़ के मुख्य धारा म लौटे हें। जेन मन ये सोच के हथियार उठाए रहिन कि हिंसा ले समस्या के समाधान निकाले जा सकत हे, उनखर ये विश्वास दृढ़ होए हे कि शांति अउ एकजुटता ही कोनो भी विवाद ल सुलझाए के एकमात्र रद्दा हे। देशवासी मन ल ये जान के खुशी होही कि उत्तर पूर्व म विद्रोह म कमी आए हे अउ एकर सबले बड़े कारण हे कि ये क्षेत्र ले जुड़े हर मुद्दा ल शांति के संग ईमानदारी ले चर्चा करके सुलझाए जाथे। देश के कोनो भी कोंटा म आज घलो हिंसा अउ हथियार के बल म समस्या के समाधान खोजत लोगन मन ले आज ये गणतंत्र दिवस के पबरित मउका म अपील करत हंव कि वो मन वापिस लहुटंय। मुद्दा मन के शांतिपूर्ण तरीका ले सुलझाए म अपन अउ अपन ये देश के क्षमता ऊपर भरोसा रखंय। हमन 21वीं सदी म हन, जेन ज्ञान, विज्ञान अउ लोकतंत्र के युग हे। का आप मन कोनो अइसे ठियां के बारे म सुने हव, जिहां हिंसा ले जिनगी सुधरे हो? का आप मन अइसे कोनो ठियां के बारे म सुने हव, जिहां शांति अउ सद्भाव जिनगी खातिर मुसीबत बने हो? हिंसा कोनो समस्या के समाधान नइ करय। दुनिया के कोनो समस्या के हल कोनो दूसर समस्या पैदा करे ले नहीं, बल्कि अधिक ले अधिक समाधान ढूंढ के ही हो सकत हे। आवव, हम जम्मो मन मिलके एक अइसे नवा भारत के निर्माण म जुट जाई, जिहां शांति हर सवाल के जवाब के आधार हो, एकजुटता हर समस्या के समाधान के प्रयास म हो, अउ भाईचारा हर विभाजन अउ बंटवारा के उदिम ल नाकाम करय। मोर मयारुक देश के रहवइया हो, आज गणतंत्र दिवस के पबरित मउका म मोला गगनयान के बारे म बतावत अपार खुशी होवत हे। देश ओ दिशा म एक अउ कदम आघू बढ़ चले हे। 2022 म हमर आजादी के 75 बछर पूरा होवइया हे, अउ ये मउका म हमन ल गगनयान मिशन के संग एक भारतवासी ल अंतरिक्ष म ले जाए के अपन संकल्प ल सिद्ध करना हे। गगनयान मिशन 21वीं सदी म विज्ञान अउ तकनीकी के क्षेत्र म भारत के एक ऐतिहासिक उपलब्धि होही। नवा भारत खातिर ये एक मील के पत्थर साबित होही। संगवारी हो, आप मन ल पता होही कि ये मिशन म अंतरिक्ष यात्री बर चार उम्मीदवार के चयन कर लिए गे हे। ये चारों युवा भारतीय वायुसेना के पायलट हें। ये होनहार युवा भारत के कौशल, प्रतिभा, क्षमता, साहस अउ सपना के चिन्हारी हें। हमर चारों संगवारी अवइया कुछ दिन म प्रशिक्षण खातिर रूस जाने वाला हें। मोला विश्वास हे कि ये भारत अउ रूस के बीच मैत्री अउ सहयोग के एक अउ सुनहरा अध्याय बनही। इन मन ल एक बछर ले जादा के प्रशिक्षण दे जाही। एखर बाद देश के आशा अउ आकांक्षा के उड़ान ल अंतरिक्ष तक ले जाए के जिम्मेवारी एमे ले कोनो एक के ऊपर होही। आज गणतंत्र दिवस के शुभ अवसर म चारों युवा अउ ये मिशन ले जुड़े भारत अउ रूस के वैज्ञानिक अउ इंजीनियर मन ल मैं बधाई देवत हंव। मोर मयारुक देश के रहवैया हो, पाछू मार्च म एक वीडियो मीडिया अउ सोशल मीडिया ऊपर चर्चा के विषय बने रहिस। चर्चा ये रहिस कि कइसे 107 बछर के एक सियान माँ राष्ट्रपति भवन समारोह म प्रोटोकॉल तोड़ के राष्ट्रपति जी मन ल आसीसा देथे। ये महिला रहिस शालू मरदा थिमक्का, जेन कर्नाटक म वृक्ष माता के नाम ले प्रसिद्ध हे, अउ वो समारोह रहिस पद्म पुरस्कार के। बहुते साधारण पृष्ठभूमि के थिमक्का के असाधारण योगदान ल देश ह जानिस, समझिस अउ सम्मान देइस। वो मन ल पद्मश्री सम्मान मिलत रहिस। संगवारी हो, आज भारत अपन महान विभूति मन ल लेके गरब के अनुभूति करत हे। जमीन ले जुड़े लोगन मन ल सम्मानित करके गौरवान्वित महसूस करत हे। हर बछर कस काली संझा पद्म पुरस्कार के घोषणा होगे हे। मोर आग्रह हे कि आप जम्मो मन ये लोगन के बारे म खचित पढ़ें, इनखर योगदान के बारे म परिवार म चर्चा करें। 2020 के पद्म पुरस्कार खातिर ये बछर 46,000 ले ज्यादा नामांकन मिले हे। ये संख्या 2014 के मुकाबला 20 गुना ले भी ज्यादा हे। ये आंकड़ा जन-जन के ये विश्वास ल दर्शाथे कि पद्म अवार्ड अब पीपुल्स अवार्ड बन गे हे। आज पद्म पुरस्कार के सब्बो प्रक्रिया ऑनलाइन हे। पहिली जेन निर्णय सीमित लोगन के बीच म होवत रहिस, वो आज पूरा रकम ले लोगन ऊपर आधारित हे। एक रकम ले कहन, त पद्म पुरस्कार ल लेके देश म एक नवा विश्वास अउ सम्मान पैदा होए हे। अब सम्मान पाए वाला लोगन म ले कइयों अइसन होथें, जेन परिश्रम के सीमा पार कर भुइयां ले उठे होथें। सीमित संसाधन के बाधा अउ तीर तखार के घनघोर निराशा ला तोड़ के आघू बढ़थें। दरअसल, इनखर मजबूत इच्छा शक्ति, सेवा के भावना अउ निस्वार्थ भाव हम जम्मो मन ला प्रेरित करथे। मैं एक घांव फेर जम्मो पद्म पुरस्कार विजेता मन ला बधाई देवत हंव अउ आप जम्मो मन ले उनखर बारे म पढ़े खातिर, जादा जानकारी जुटाए खातिर विशेष आग्रह करत हंव। इनखर जिंदगी के असाधारण कहनी समाज ल सही मायना म प्रेरित करही। मोर मयारुक देश के रहवैया हो, फेर एक घांव गणतंत्र परब के अनेक-अनेक शुभकामना। ये पूरा दशक आपके जिंदगी म, भारत के जिंदगी म नवा संकल्प वाला बनय, नवा सिद्धि वाला बनय, अउ दुनिया भारत ले जेन अपेक्षा करथे, वो अपेक्षा ला पूरा करे के सामर्थ्य भारत पा के रहय। इही एक विश्वास के संग आवव, नवा दशक के शुरुआत करन, नवा संकल्प के संग मां भारती खातिर जुट जावन। बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार।